काना मजा लगा है कि मोर हैं इमा चिन्ह नहीं कि जलन नहीं जी घर के ढुके आओ जे के को तुम्हें कथा कह करे महाजी तोर भाता के चीनी की परवाह व्हाट इज दिस हां ये लो ये अवस्था तो के कला गो अवस्था अवस्था के फटा अवस्था कह रही है करो कोई लोग नहीं रकस सरी जाउ जे এটা রকত মিশে পাগলি এটা ব্লাড মানে মদ পিলি মানে इंग्लिश ओनली इंग्लिश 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 आउ भी खाली इंग्लिश इंग्लिश एंड इंग्लिश आई कैन वर्क इंग्लिश आई कैन टॉक इंग्लिश बिकॉज़ इंग्लिश इज द वेरी फनी लैंग्वेज बुझी बार जो এটা ঝামেলাটা হলো काय झमेला है ना गो खुली करे दियो कोन कपड़ा नहीं कथा बोली गिरी को हेलका भी बोल दो ना खुली गुरु को लगा मैं खुद दे बुझ लो दा ई प्रकार पिटिशन बुझ लो नहीं ई प्रकार पिटिशन में माइंड काम नहीं करबा नी पिल्ला जा रे पिट दी छो बुझ लो वहां मुश्किल एदि लगे भाबा सकते के पिटला गो तुमके कहनी दो प्रेसिडेंट दा कहनी दो ऐसे लगे काली रातिर कथा नहीं पचरा गुरी अरे काना थिला से घटना अरे पीथिली बोली सोहनी मार के बिसी निहल जाई ताई जीवन अरे गोला राती हेला झमेला मोर चंचला गोला राती हेला झमेला अरे मोर किछि दोष नहीं मोर किछि भूल नहीं जहाँ गोला निशा गोला गोला राती हेला झमेला मोर चंचला गोला राती हेला झमेला ई झमेला झमेला एंता बोलु देबो कि आके काने कहबो आके कहनी रे कहनी प्रेसिडेंट ना ध्यान कर सुनो राइज दा सुदो ठीक के ध्यान बेसी तो हंसू सुई चुवली ऊपर टेक रही है अरे तू एंता के गई देला गारो मारे तोर एंता के गई देला मुझे चला बोला राती अरे पाखर घरे शुईला तो बड़ भाई और पांचटिया ठेंगा धरी असला सोला भाई और ओलिया सोलिया करी जुई पिला के पिटी देबो मुया बने रे कोई तो ये महाजी बुढ़े सरन महाजी पूरा सरन महाजी बुढ़े मुई कहू जे ताके जेते बेला मुई रूम के एंट्री करी छै लाइन गोल ए अंधार कर कर कलर कर
সমান দিশুছি মুই টাটকানাতে লুকি দিছে বুঝলো কি টাটকানাতে লুকি দিছে মতে দেখিনি পারবার অনার রে র চোখ চাপ পেমেন্ট কর ভুল করে দেখ সামনে নুরজ কেনটা কে সে তার বুয়া ভোপো 75 বছর গুটে দাঁত নেই ওয়াটার খতম করে রাখছে শুন তো তোর ভাইকে কম পড়বে কিন্তু হে তোর বুয়া ভোপো মোর দাদাকে দিয়ে পিটবো গো মোর বউকে দিয়ে পিটবো গো মোর দাদাকে পিটবো তার দাদাকে আমি নেই বুঝতে পারে মধুয়ালো মোর ভাই মানে কুটবে কে বলছো বাকি তোর বুয়াকে মুই কুটু ঘরকে রাখমি ভাতে ডেমোক্রেন ধানডুলিতে ফিরমি চাষি আত্মহত্যা নো কেস নাই কেন এই বলেছে যে বিরাট মুই হ্যাঁ বলতি তখনি ওনারা দিচ্ছে সারা মোর কলর আর ওনারা সমান দিচ্ছে চলছে যেতে বেলে মানে নুরু চলে গেল মুই খানে টিকে নিয়ে হসি গেল আমার দাঁত নিয়ে গেল দৌড় দিচ্ছে হাতে বুঝলো নুরি পিটিশন দা আরে বলে আরে ওনার রাতি হেইতিলা নাই চিল্লে মতে আর মুইয়া বলি তোর বুয়া ভোপকে কহুতিলি কেতে আর ধর্ষ গলে আমার জীবন বছুলা চলা থ্যাংক ইউ দাদা এই গীত মনে পড়ে দিল মোর বহুত বড় হিট গেলা